नमस्कार, स्वागत बा अपने के हमारे चैनल पर। हमारा नाम राजू रोनी यहाँ पर, जहाँ भोजपुरी में बुक समरी पर्सनल फाइनेंस और बिजनेस के बारे में बात होला। ये हमारा सेकेंड साइड वीडियो बा। आज के वीडियो में अपने के हम बतावे के चाहिए एगो किताब के समरी लेके आयल छी। किताब बा रिच डैड पुअर डैड्स, यानी कि भोजपुरी में कहूँ तो टाइटल बा धनिक बाबू गरीब बाबू, यानी कि धनी पापा गरीब बाप। एक लेखक बारन रॉबर्ट कियोसाकी, जो ये किताब इंटरनेशनल बेस्ट सेलर के रूप में जाना जाला। आज ये किताब के बारे में कुछ बतावे के चाहिए। इस किताब में किताब के वास्तविक किताब में दूगो एक पापा बा। एगो पापा एक गरीब बा, एगो पापा धनिक बा। धनिक पापा जो एक अपन पापा ना होके एक दोस्त के पापा बा जो मात्र कक्षा 8 तक ले पढ़ले बा। तेहर अरबों खरबों की कंपनी चलावले। एक अपन पापा बा जो कॉलेज के स्टूडेंट्स के पढ़ावले। दोनों एगो पापा करा कहले कि कथी पढ़ लिख ले, अच्छा खासा सर्टिफिकेट बढ़िया ले, नौकरी मिल। एगो कहले पढ़ ले, अच्छा खासा प्रैक्टिकल करिए आ बिजनेस करिए आ टीम बनाइए, जौना से तोरा साइड बिजनेस के रूप में तोरा पैसा आवे तो बेसी मेहनत ना करे। ई किताब से अपने आज हम 5 गो समरी लेके आयल छी। लेसन पहिलका लेसन बा रिच डोंट वर्क फॉर द मनी, यानी कि धनिक आदमी पैसा के लिए ना काम करेला। कैसे पैसा ओकरा लेल काम करेला। धनिक आदमी ऐसा संचाल बनैले रहेला कि दोसर गोरा ओकरा ला कमाला आ ओकरा मार्फत ओकरा पैसा मिलेला। जैसे वो कोनो शेयर मार्केट में इन्वेस्ट कर देवला, अपन पैसा बिजनेस में लगा देवला, इन्वेस्टमेंट कर देवला, रियल एस्टेट में पैसा लगा देला, ब्याज के रूप में दूसरा के दे देवला, बैंकों में ब्याज के रूप में रख देवला, सेविंग के रूप में और SIP कर देवला। जौना से ओकरा महीना पीछे ओकरा अपन पैसा के कुछ फल ओकरा आवत रहेला साइड इनकम के रूप में, जौना से ओकरा बिना काम कैले भी ओकरा कुछ पैसा आवत रहेला। तो रॉबर्ट कियोसाकी करेला सबसे पहले अपन वैसन चीज़ पर ध्यान दो, जौना से अपने के साइड बिजनेस के रूप में भी अपने के पैसा आवत रही है, जौना से अपने के फाइनेंशियल बोझ कम हो, समस्या ज़्यादा भविष्य में न पड़ी, अपन स्वतंत्रता अपने जल्दी हासिल हो कह के। एक नंबर 2 पर बाय असिस्ट नॉट लग्जरी। रॉबर्ट कियोसाकी कहे कि संपत्ति किनू न कि बोझ। संपत्ति मतलब वो संपत्ति जौना से अपने के संपत्ति बढ़ाई, यानी कि संपत्ति बढ़ी वृद्धि हुई, न कि घटी। संपत्ति वृद्धि हो जाए, शेयर मार्केट किन ले, रियल एस्टेट किन ले, कोनो घर किन ली, ओकरा किराया पर दे देली, लेकिन वो इनकम आवत रहा, संपत्ति बढ़ रहा बा। न कि कार जीप मोबाइल किस्ता पर किन लेली, किस्ता पर लोन ले लेली, महंगा शर्ट पैंट महंगा आइटम किन लेली, जौना से पैसा घटत रहला। तो ये किस्म के वो संपत्ति घटाए वाला चीज़ सब ओकरा के अवॉइड करू कह के लेखक के धारणा बा। नंबर 3 बा फाइनेंशियल एजुकेशन इज़ वेरी इंपॉर्टेंट, यानी कि अपनी के पैसा संपत्ति धन खर्च के बारे में जानकारी लेना बहुत जरूरी बा। करीब रॉबर्ट कियोसाकी के अनुसार करीब 90% आदमी के फाइनेंशियल नॉलेज न था बा, जौना हिसाब से वो पैसा के धन संबंधी के समस्या से कभी आगे न बढ़ सकले, वही में जो क्रियाल रहेला, जौना से ओकरा जिंदगी भर पैसे के लागी काम करे के पड़ेला, जिंदगी भर ओकरा आराम नहीं के कहले बा। फाइनेंशियल एजुकेशन खास करके स्कूल में ही न मिलेला। स्कूल में ज़्यादा नॉर्मल सिखावेला, जैसे कि मैथ सॉल्व कर ली, इंग्लिश सीख ली, कह पढ़ा ली, सब पढ़ावेला। मगर जरूरी जौना से प्रॉब्लम ई वाला कि भविष्य में जाके यंग एज में जाके ओकरा पैसा के संबंधी जानकारी में कम होला। तो एक लास्ट चैप्टर लगा रिस्क लेवे के चाहिए। रिस्क न लेम तो कोनो चीज़ ना हो, बिना रिस्क से कोनो चीज़ नहीं के। आशा करम वीडियो अपने के लागल हो तो सब्सक्राइब जरूर करी, और भी वीडियो ऐसे बढ़िया आवत रही। धन्यवाद।